नया फिल्म सास मिर्ची बहु अचार। बैंड बाजेला जब दिल के करार के, आभास हो जाला जंग के आसार के। सास मिर्ची बहु अचार। रात दिन हमार सेवा कैले से अगर हमार पतो ना रह हम जिंदा ना रहती। तो इजा फेरा काहे कर रही है? काहे ना लेके घरे आ गई बराती? हमरा के बहुत तेज प्यास लगल बा त कहा पता ना कौन ला छत्तर में करमजली जन्म ले ले होई जी हमरा घर में आते आप शगुन कर देली। चोरी में झांक ना अपना बेटी के यहाँ से ले जाए वापस अपना घर। भौजी के माई बाप हमारे बारातीन के नाश्ता पानी ना करेले आ तू ले जाता रे ओकरा के पानी पिया। ए माया उठ ना, ए माया अपना बेटी के लाश देख हम जिंदा बानी। जौन कुकरम कैले बिया तर ओले के बदनामी तो होकबे करी। साला पनिया तो सापा। पहली बार पानी देखले बड़ा का? पानी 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 छोड़ा। संसदा ही चलते बा वही में 6 गो फिल्म तू ही करवा काता ना फाइनेंस दिया मैं। अरे बाकी भी तो टावर बाड़े ना भोजपुरी में। बाहुबली फिल्म आज रे वो डिसीजन से समझ में आ गई कि रे वो कुत्ता कमीना गधा उल्लू का पट्टा है ना है। अगर हमनी के 35 लगाओ तनी जा ते कर 10 साल के रिटर्निंग जोड़बे ई तो खाली जीरो बारे। इनकरा के खाली अंत में जीरो ही न मिली। वो दिन सारा पैसा हमारा अकाउंट में खट से वापस आ जाए। हम तो पिटात पिटात मर जाई। भाई मोटका उम्मीद में मर जाए। वो से ले ले पैसा। अरे बाप रे कौना घड़ी में जन्म ले लेगा भाई। हर जन्म कुंडली में तो होल बा। झोल बा चुप। तोरा के दूसरा लड़की से ब्याह करे के पड़ी जवन काम दिन के मेहमान हो। हमरा में तो इतना गुण नहीं के कि हमरा और सीता बन पाई। अरे बुढ़िया तू हमरा से ना जरल मोबिल से भी ज्यादा करिया झूठ बोलले बड़ू। छल कपट लगा के रख ले बानी हम। इनकरा आगे सात बजे के कॉल टाइम में 6 बजे तक वो पहुंच जाता है और पूरा यूनिट का इंतजार वो करता है।